अरे धनु आ धनु जल्दी जल्दी आ डेरी है सांग पिला सब ट्यूशन गले तू जीवु ना काली काम हो पिला सब ट्यूशन गले ये एकुटिया अच्छी बुलुची ताकू समय है टाइम है खेली बुली सारे से जीव जल्दी जल्दी आ हाँ रेडी हबू मो पुआ रेडी हब लो आ गोड़ हाथ धोईके आसला रेडी हब जल्दी जल्दी आस तू घर काम हो माटी खसौचु आसे बापा बिगड़े जा मु जमा जानी तू बिगड़ा शुणी हे तू जाई माटी खसौचु सब इलो बापुलो हाँ आ खाइबु ना तो खराब हो